सञ्चरवादपतिं फेसबुक व युट्युबया जिगु शान्तराज शाक्य च्यानलय् वइगु नेवाः म्ये ज्वनाः थ्व शान्तराज शाक्य हाजिर जूगु हे थन सकसित ज्वजलपा। थौंया 161क्वःगु नेवाः म्ये ज्वलय् सकल नियःमि पासापिन्त लसकुस। थौं नेपाल संवत् 1144 बछलागाः नवमी खः, अथे धइगु 2081 साल जेठ महिनाया 19 गते सञ्चरबार। थौं जुन महिनाया 1 तारिख। कन्हय् बछलागाः एकादशी। थ्व न्हि लुमनिवं झीत तुइसे च्वंगु ग्वाय् दरिलय् यानातःम्ह सुलोचं तयातइम्ह तपुलि पुया मतःम्ह तपालं सुरुवाः फिनाः गान यायेतइम्ह छम्ह कवि लुमंसे वये धुंकी। थुलि धायेवं छिकपिन्सं वय्कःयात चित्तधर हृदय धकाः म्हसीके धुंकल जुइमाः। थ्व भूमिका धइगु मतलब कन्हय् न्हिसं कवि केशरीं चित्तधर हृदयया 118 दँ पूवनाः 119 दँ क्यंगु बुदिं जुयाः न्ह्यब्वयागु जुल। वय्कःया जन्मन्हि लसताय् वय्कःयात भावपूर्ण श्रद्धाञ्जलि देछायाः वय्कःया बारे छकू निकू खँ न्ह्यब्वयाच्वना। नेपाल भाषा साहित्यय् चित्तधर हृदय बिस्कं थाय् दु। वय्कः थें ज्याःम्ह नेपाल भाषाया लागि तन मन धन जक मखु, थःगु जीवन हे समर्पण याःपिं मेपिं काचाक्क लुइके थाकुइ फु। वय्कलं थ्व भाषा समृद्धि यायेत तन मन जक मखु, धन अथे धइगु छेँबुँ तक नं पालानादिल। वय्कःया कृति बारे ला यक्वं चर्चा परिचर्चा जूगु दु, तर वय्कःया गुलिखय् व्यक्तिगत खँ धाःसा झीसं मसी फु। वय्कः मदये धुंकाः वय्कःया 100क्वःगु जन्मन्हिया लसताय् थीथी पत्र पत्रिकातय्सं छतांबेस ल्याः पिकायेगु ग्वसाः यात। थ्व हे ग्वसालय् नेपाल भाषाया मेम्ह सेवक नाति बज्रयां छपु च्वसु च्वये मास्ति वःगु जुयाच्वन। तर वय्कःया ल्हाः मन्याःगुलिं वय्कलं थःके लुमंगु खँ दक्वं जितः कनादिल। वय्कलं धाधाथें जिं च्वयाः पत्रिकाय् पिहां वल। नाति दाइनं कनादी थें 2022 सालं रेडियो नेपालं नेपाल भाषाय् समाचार लिकाःगु विरोधय् नेवाःतय्सं त्वाःत्वालय् साहित्य सम्मेलन यानाः विरोध यात। छन्हुया ज्याझ्वलय् चित्तधर हृदययात नं व साहित्य सम्मेलनय् पाहां जुइत इनाप याःचाल। छगू निगू खँ धुंकाः नाति दाइयागु खँ न्यनाः चित्तधर हृदयनं वइ मखु छिमिगु सम्मेलनय्, जुजुयात लाक्कपाक्क ब्वःबीगु सम्मेलनय् जि छु धकाः वयेगु धकाः छ्वमुक हकादिल। नाति दाइपिं कोमल जुयाः इनाप यात नं व हे पहलं ब्वःबिया हःगुलिं नाति दाइ व नापं वंम्ह डबल काजी तुलाधर निम्हं तमं खुरखुर क्वहां वल। उबलय् निसें नाति दाइनं चित्तधर हृदययात गनं खंसां नमस्ते नं मयाः, चित्तधरं नं न्वनी मतू। 2023 सालंनिसें नाति दाइनं दगुबहालय् दुहां वनीगु गल्चाय् छबलाचा फल्चा थें दय्काः नेवाः भाय् सफू मीगु पसः तल। छन्हु चित्तधर हृदय पसलय् दुहां वयाः दुर्गालालया लिसः नांगु सफू छगू कयाः बागय् स्वथन। ध्यबा बीत स्वःबलय् ध्यबा मदुगुलिं सफू कायेत नं ध्यबा मदुसां ज्यू ला धकाः वय्कलं न्यन। नाति दाइनं ज्यू धाल। सफू ज्वनाः चित्तधर अनं वन। पलख जाय्काः 10गू 12गू ति नेवाः भाय् सफू ज्वनाः झायाः थ्व सफू मियाः जिं बीमाःगु ध्यबा क्वपलाः कयादिसँ धकाः इनाप यात। थुबलय् निसें चित्तधर हृदय निन्हु स्वन्हु निन्हु स्वन्हु छकः पसलय् दुस्वः झाइम्ह जुल। वय्कःया बारे मेमेगु नं अःचायापुगु खँ दु, आःयात मेगु छकू न्यनादिसँ। छन्हु छम्ह मनू नाति दाइ पसलय् वयाः छितः चित्तधर हृदयनं छेँय् छकः झासँ धकाः धयाहःगु दु धकाः धाः वल। नाति दाइ चित्तधर हृदय छेँय् वन। चित्तधर हृदयनं नाति दाइयात लुँयागु टप छज्वः, लुँयागु अंगू छपाः व मिसा घडी छगः ल्हातय् तयाबिल। नाति दाइनं खँ थुइके मफुत। वय्कःया ख्वाः त्वलय् जुयाः स्वयाच्वन। नाति दाइयागु पह खनाः चित्तधर हृदयनं आम छं कलाः जुइम्हय्सित ब्यु धकाः धयादिल। उबलय् नाति दाइया ब्याहा जुइत्यंगु जुयाच्वन। नाति दाइया आर्थिक अवस्था सियाः वय्कःया कलाः जुइम्हय्सित उगु तिसा ब्यु धकाः धाःगु जुयाच्वन। थ्व जुल कवि केशरी चित्तधर हृदय व नाति दाइ दथुइ माया प्रीतिया खँ। आः चित्तधर हृदय गुरु कवि योगवीर सिंह कसालं चिनातःगु छपु म्ये न्यनादिसँ। कामिनी युवतीं थःगु प्रिय खनेवं शरमया नकल यानाः क्यनी। किले हनं मिखा कनी, मस्वया थें स्वया हइ, सखीत धितिना सनी। सखीत छले यानाः प्रिययात मिखा तइ, शरमं फफ हिला क्यनी। थुकथं धयाः हालातःम्ह पति चाहिँ ईश्वर अमात्य खः, लय् तयातःम्ह मनराजा नकःमि, अले च्वयातःम्ह पति नकतिनि धइथें योगवीर सिंह कसाः खः। थ्व न्हापांगु म्ये न्यनादिसँ। कामिनी युवतीं थःगु प्रिय खनेवं, कामिनी युवतीं थःगु प्रिय खनेवं, शरमया नकल याना क्यनी, शरमया नकल याना क्यनी। कामिनी युवतीं थःगु प्रिय खनेवं, कामिनी युवतीं थःगु प्रिय खनेवं। थन मिखा कनी, मस्वया थें स्वया हइ। त्यले हन मिखा कनी, मस्वया थें स्वया हइ। सखियात धित्तु भिना सनी। सखियात छले याना प्रिययात मिखा तइ। शर्मना फाफा हिला क्यनी। शर्मना फाफा हिला क्यनी। शर्मना फाफा हिला क्यनी। शर्मना फाफा हिला क्यनी। कामिनी युवती थव प्रिय खनेवं, कामिनी युवती थव प्रिय खनेवं, शरमया नकल याना क्यनी। शरमया नकल याना क्यनी। कामिनी युवती थव प्रिय खनेवं, कामिनी युवती थव प्रिय खनेवं। चन्द्रमाया ढंगगु ख्वालय् च्वंगु रंग। चन्द्रमाया ढंगगु ख्वालय् च्वंगु रंग। बालं रवि समा जुयावनी। चिचिग्वःगु मोती थें ख्वालय् वःगु छति। गाच्वःत हुतु हुयाच्वनी। गाच्वःत हुतु हुयाच्वनी। गाच्वःत हुतु हुयाच्वनी। गाच्वःत हुतु हुयाच्वनी। कामिनी युवती थव प्रिय खनेवं, कामिनी युवती थव प्रिय खनेवं, शरमया नकल याना क्यनी। शरमया नकल याना क्यनी। कामिनी युवती थव प्रिय खनेवं, कामिनी युवती थव प्रिय खनेवं। न्यनादिल ज्याझ्वःया न्हापांगु म्ये। थ्व धुंकाः वंगु नेवाः म्ये ज्वः न्यना वःगु ज्वजलपा, नमस्ते, भिन्तुना, सुभाय् नापं थीथी कथंया ध्वखिपा छ्वयाहयादीपिं नां ब्वने। दकलय् न्हापां रत्नमाया जोशी, अन श्रेष्ठ गीता, गीता श्रेष्ठ, दिव्य श्रेष्ठ, नरेन मान, सुदेश शिलाकार, चौथी महर्जन, दुवाल विजय, राजु सिक्राकार, कान्छोभाइ कोजु, रवि जोशी, विद्या प्रधान परिवार, योगेन्द्र बज्राचार्य, रमेश कपाली, सानु छोरी शाक्य, युजर डट डट डट, गीता खड्गी, रवि जोशी, किरण खड्गी, रत्नमाया घुलु, प्रकृति देउचा व रानी शोभा महर्जन। थथे वंगु ज्याझ्वः चाहिँ नि मुक्कं खुइखुम्हय्‌सिनं शेयर यानादीगु जुल। उकी मध्ये चाहिँ नि पूर्णरत्न शाक्य, निता मानन्धर, बालगोपाल श्रेष्ठ, सानी छोरी शाक्य, नरेश श्रेष्ठ, राकेश महर्जन, राजेन्द्र सुवाल, रामबाबु श्रेष्ठ, निनु श्रेष्ठ, जयप्रकाश शाक्य, राजवीर डंगोल, मदनमान राजभण्डारी, पुरुषोत्तम तमखु, सुदेश शिलाकार, नेमा शाक्य, आनन्दमोहन रञ्जितकार, नरेश यम श्रेष्ठ, रमेश कपाली, कुसिको बाँसुरी खलः थेच्व 4, ध्वाखा लँपु यल, राकेश महर्जन, मदनमान राजभण्डारी। थकपिं जुल। थथे हे पुण्यरत्न शाक्य व आनन्दमोहन रञ्जित जुं चाहिँ निगू ग्रुपय्, रमेश कपाली जुं निनिगू ग्रुपय्, राकेश महर्जनं प्यंगू ग्रुपय् शेयर यानादीगु जुल। छिकपिं सकसित यक्व यक्व चाहिँ दुनुगलंनिसें सुभाय् देछायाच्वना। थ्व धुंकाः न्ह्यःने वयाच्वंगु कमेन्ट ब्वनेगु छ्वये। दकलय् न्हापांगु कमेन्ट दु मानिक शाक्य, वय्‌कलं ज्वजलपा दाजु, बांबांलाःगु न्ह्याइपुसे च्वंगु म्ये व धुन न्यंका बिज्यात, जय जुइमा सुभाय् धकाः चाहिँ वय्‌कलं सुभाय् देछायादिल। वय्‌कःयात नं चाहिँ जय जुइमा सुभाय् देछायाच्वना। थथे हे किरण खड्गी जुं ज्वजलपा दाजु, थौं झी नेपाःया लुमंके बहःम्ह छम्ह नांजाःम्ह गायिका मेलवा देवी बारे छिपाखें छुं छुं खँत न्यनेत इनाप यासें वय्‌कलं हालादीगु म्ये छपु सकल नियमिपासापिन्त न्यंकाच्वना धकाः चाहिँ किरण खड्गी जुं चाहिँ इनाप यानादीगु जुल। किरण खड्गी भाजु जु, छिं धाःथें तुं मेलवा देवी बारे जिं छुं भचा छत्वाःचा चाहिँ मुनाहयागु दु, न्यनादिसँ। थनिं 117 दँ न्ह्यः मेलवा देवी पूर्वी नेपालया गुरुङ परिवारय् बूम्ह खः। वया न्हापाया नां मेगु हे दु। 7 दँ जक दुबलय् व वया मां नाप येँ वल। उबलय् चलन कथं काय्‌मचा लाहुरे वनी व म्ह्याय्‌मचा लाय्‌कुलिइ लजगाः दइगु धइगु इज्जतया खँ जुयाच्वन। थ्व हे चलन कथं वया मामं 7 दँ जक दुबलय् मेलुवा देवीत उबलय् प्रधानमन्त्री चन्द्र शमशेरया लाय्‌कुलिइ ज्याय् तये हल। मेलुवा देवी धइगु नां अन लाय्‌कुलिं हे वःगु जुयाच्वन। लाय्‌कुलिइ च्वंच्वं वं संगीत सय्‌कल। 10 दँ तक वं उस्तादपाखें संगीत सय्‌का काल। रियाजया हुनिं वइगु सः बांलाना वल। वइगु सलं महाराज व महारानी नं प्रभावित जुल। इलय् ब्यलय् बक्सिस नं प्राप्त जुल। लाय्‌कुलिइ दुने दुपिं यक्व गायक व प्याखंम्वःतय् दथुइ मेलुवा देवी नम्बर 1 जुल। उबलय् भारतय् च्वंपिं उस्तादत सःताः लाय्‌कुलिइ संगीत ज्याझ्वः याइ। अज्याःगु ज्याझ्वलय् मेलुवा देवी नं ब्वति काइ। वइगु प्रस्तुतित भारतं वःपिं उस्तादतय्‌सं उतिकं च्वछाः। वइगु सः बांलाःगुलिं प्रधानमन्त्री चन्द्र शमशेर तसकं लय्‌ताः। वइगु सःया कारणं यानाः प्रधानमन्त्री लय्‌ताःगुलिं लाय्‌कुलिइ च्वंपिं मेमेपिनि नुगः मू। वइगु सः स्यंकेत मेपिन्सं ग्वाखय् सः स्यनीगु वासः तयाः नकल। अनंनिसें वइगु सः स्यन। बांलाक म्ये हाले मफुत। वइगु न्हापाया सः लित यायेत प्रधानमन्त्रीं बेलायतं डाक्टर सःताः वासः यात, तर सफल मजू। अथे जूसां प्रधानमन्त्रीं वं हालीगु म्ये न्यने यः। लाय्‌कूयापिं मनूतय्‌गु हाकु नुगलं यानाः व 22 दँ दुबलय् लाय्‌कू त्वःताः पिहां वये माल। वइ थः यसें लाय्‌कू त्वःता वःगुलिं चन्द्र शमशेरं वइत विजयेश्वरय् छेँ न्यानाबिल। उबलय् लाय्‌कुलिइ कलाकारतय्‌त तलब नकीम्ह कृष्ण नांम्ह दिथा जुयाच्वन। वया काय् उस्ताद भगत कृष्ण मानन्धर व मेलुवा देवीया नतुसुतु ब्याहा। लाय्‌कुलिं पिहां वये धुंकाः उस्ताद भगत कृष्ण मानन्धरया मेलुवा देवी नाप निब्याहा जुल। इपिंपाखें निम्ह म्ह्याय् व निम्ह काय् दःसां इमि त्यपू जीवन सुथां मलाः। लिपा वया काय्‌पिं निम्हं सित। आर्थिक व राजनीतिक कारणं यानाः मेलुवा देवीं नेपाः त्वःताः कलकत्ताय् वन। अन वनाः वं his master भ्वाइसय् नेपाली म्ये रेकर्ड यात। झन पर जान्छु लै लै, झन माया लाग्छ बरैलै, सवारी मेरो रेलैमा थ्व म्ये रेकर्ड जुल। थ्व म्ये नेपालय् जक मखु, विदेशय् नं उतिकं लोकंह्वाः। उबलय् 5000 चा थ्व म्ये च्यनय् बिक्री जूगु अनुमान दु। उबलय् सरकारं वय्‌कःयागु छकू हुलाक टिकट पिकाः सम्मान याःगु दु। कलकत्ताय् वं संगीत स्यनीगु नाप प्राइभेट ट्युसन ब्वंकाः जीविकोपार्जन यायेमाःगु अवस्था वल। आर्थिक अवस्थाया कारणं वं म्ह्याय्‌पिनि ब्याहा यानाबी मफुत। विक्रम सम्वत 2012 सालपाखे कलकत्ताय् जा थुयाच्वंबलय् स्टोभ मुया वयाः वइत मिं भुनाः व मतिवं 44 या उमेरय् मन्त। न्यंमि पासापिं, थ्व जानकारी रामशरण दर्नालं च्वयातःगु नेपाली संगीत साधक नांगु सफुतिं छ्वाय्‌फाय् यानाः न्ह्यब्वइगु जुल। छुं ई न्ह्यः छगू पत्रिकाय् ब्वनागु लुमं वय्‌कः सी न्ह्यः थः सीबलय् थःगु दसिपु व थःगु डिस्क रेकर्ड व म्ये सम्बन्धी छुं सामान थःगु सी नाप वना छ्वयेत धयातःगुलिं वय्‌कः सीबलय् अथे हे याःगु धइगु चाहिँ ब्वनागु खः। वय्‌कलं नेवाः म्ये ग्वःपु हाल, वय्‌कःया नेवाः संगीत नाप छु गज्याःगु स्वापू दु धइगु छुं सीकेगु आधार मदु। तर वय्‌कलं भूकम्प त्रास बिमते नाथ धाःगु नेवाः म्ये डिस्क रेकर्ड यानातःगु दु। गुगु म्ये झीके सुरक्षित दु। थ्व म्ये अनिल मान फय्‌नं वय्‌कःया चाहिँ प्रोग्रामय् चाहिँ हाय्‌का हःगु जिं छिकपिन्त नं न्यंके त्यना। थ्व म्ये विक्रम सम्वत 1990 सालय् भुखाचं मनूतय् दुःख वेदना ब्वयातःगु पति च्वयातःगु दु। आः न्यनादिसँ मेलुवा देवी सलय् नेवाः म्ये भूकम्प त्रास बिमते नाथ, थथन जिमित त्रास गात, हाहाकार थुगु दुःख जुल, गन वने गन च्वने हे प्रभु नाथ। न्यनादिसँ पुलांगु म्ये, थ्व चाहिँ अनिल मान फय्‌नं चाहिँ थ्व मुंकातःगु पति म्ये खः, न्यनादिसँ। न्यनादिल मेलुवा देवीया सलय् छपु पुलांगु म्ये। आः थ्व धुंकाः हानं मेगु कमेन्ट स्वाका यंके। रजनी महर्जनजुं थुकथं च्वयादीगु दु। शान्तराजजु, 159 कः खः कि 156 कः व द्वंगु खः ला कि गुथां धकाः चाहिँ नि वय्कलं न्यनादीगु जुल। रजनी महर्जनजु, थ्व 156 कः मखु, 59 कः हे जुल। थ्व बिचय् छिं न्यनेगु त्वःफिल थें च्वं, अय्जूगुलिं छितः थ्व भचा कन्फ्युज जू थें च्वन का ला। थथे रमेश कपालजुं च्वयादीगु दु। थुगु ल्याः 159 पूवंक न्यना जयेश्वरमान सरया धुन सहित सुरेन्द्र श्रेष्ठ व संगीता शाक्य नाप पासापिनिगु जागर म्ये, रमण श्रेष्ठया ज्ञानमाला भजन, महन्तलाल मल्लया मतिनां भयेगु म्ये नाप पूर्णमान शाक्यया भाषिक जागर म्ये व जि मचाबलय् पञ्चायत विरुद्ध आन्दोलनय् जुयाच्वंगु इलय् नं थःगु त्वाः किपूया सिंद्वलय् रामेश व रामकृष्ण द्वालं हालादीगु जागर म्ये गांगामं दना व बस्ती बस्तिं दना व न्यने खनाः अति हे लय्तायाच्वना। नापं थः मचाबलय् छुं छुं याद वल, पीडा नं वल। पञ्चायत मज्यू धइगु आःयागु व्यवस्था व स्वयां क्वह्यंगु जूगुलिं छखें उगु ईया आन्दोलन नाहक हे अर्थात् बेकारय् याना थें मजूगु मखु। तर वंगु ई लुमंकाः थथे पश्चाताप यायेगु नं पाय्छि धाःसा मखु धकाः हानं थःम्हं थःत ह्यय्का। बरु थौंया थ्व म्ये झ्वलय् जयेश्वरमान सरं थानादीगु संगीता शाक्य ज्ञानमाला भजन जिमि यःम्ह व सुन्दर नन्दलिना वनी प्रेम समुद्रस लाल कयाः ब्वःलीम्ह भजन जितः मचांनिसें गनं भजनय् हाय्काः हल कि न्हाय्पं तिं स्वाकाः न्यनेगु बानी दुगुलिं आः वइगु वालय् नेवाः म्येज्वः 160 सः थ्व म्ये भजन छपु न्यंकादीत इनाप याना धकाः चाहिँ नि रमेश कपालजुं चाहिँ नि इनाप यानादीगु जुल। रमेश कपालजु, छिगु इनापयात चाहिँ नि जिं ध्यानय् तयाः थ्व म्ये छपु ज्वनाहयागु दु, न्यनादिसँ, थ्व म्ये छिगु नामय् जुल। गायिका संगीता शाक्य, म्ये च्वयातःम्ह धर्मरत्न यमि खः। जिमि यःम्ह सुन्दर नन्दलिना, जिमि यःम्ह सुन्दर नन्दलिना, वने प्रेम समुद्रस लाल कया, जिमि यःम्ह सुन्दर। म्ये धुंकाः हानं कमेन्ट स्वाका यंके। मदनमान राजभण्डारीजुया कमेन्ट थुकथं दु। शान्त दाजु नमस्कार, भवतु सर्व मंगल। आज नेपाल सम्बत 1144/7,2/2,7 अर्थात् 1144 बचलागा द्वितीया शनिबारको दिनमा सबैलाई ज्वजलपा, भिं सुथ, सबै सुखी र निरोगी होऊन्। आज 2081 जेठ 12 गते ज्येष्ठ कृष्ण द्वितीया 25 मई 2024 शनिबारको दिनमा श्री शनिदेवको कृपा हामी सबैलाई प्राप्त भइरहोस् भनी कामना गरौँ। ओम श्री शनीश्वराय नमो नमो बुधाय। उखुन्हुया स्ट्याटस हे छत्वाःचा चाहिँ नि द्वनाच्वंगु जुल, छिं चाहिँ नि क्यनादीगु जुल। व चाहिँ नि छिं गुपति धयादीगु खः, 7 जुइमाःगु 12 जुयाच्वन, अर्थात् चाहिँ नि सञ्चरबार जुइमाःगु खः ला। थुके मेकथं जूगुलिं चाहिँ नि छिगु मिखा तेलाः नि खनी, अय्जूगुलिं चाहिँ छिं कुलादीगुलिं यक्व यक्व सुभाय् दु। छिगु चाहिँ नि थुकथं कमेन्ट ल्यं दनि। छगू खँ छिं रत्नत्रय धइगु छु धकाः जिं मसिल धकाः धयादिल, तर गुरुजु वर्गया लाःम्ह छिं अथे धयादीगु जितः ला पत्याः मजुल। अय्सां जिं ब्वना तइगु, अले न्यना तइगु कथं रत्नत्रय धइगु त्रिरत्नयात धाःगु खः। अले त्रिरत्न धइगु बुद्ध, धर्म व संघ खः। छितः कनाच्वनागु जितः गथे गथे तायाच्वन, गन इन्द्रको अगाडि स्वर्गको बयान धइथें मजुइमा धकाः चाहिँ नि थ्व मदनमान राजभण्डारीजुं थःगु कमेन्ट चाहिँ नि क्वचाय्कादीगु जुल। छिगु नुगः खँया लागि यक्व यक्व सुभाय् दु। आः थौंकन्हय् थ्व नमो रत्नत्रयाय धायेपति न्हाचः यक्व चाहिँ नि त्वःफिना वंगुलिं भचा मस्यू थें मथू थें नं जुया धुंकल। जिं नं थ्व धात्थें भचा कन्फ्युज कन्फ्युज जू थें नं च्वंगु खः ला। अय्जुयाः नं जिं धयागु खः। खय्त ला थ्व त्रिरत्न, स्वंगू रत्न धाःगु धकाः ला जिं लुला लुमं। स्वंगू रत्न धयागु बुद्ध व धर्म संघ। थ्व स्वंगूत रत्न धाःगु खः, उकिं त्रिरत्न धाःगु खः। अय्जूगुलिं थ्व जितः भचा कन्फ्युज कन्फ्युज नं जुयाच्वंगु खः। अय्जुयाः चाहिँ नि जिं थ्व धयागु जुल। छिं चाहिँ नि आः जिगु मनय् च्वंगु खँ ठ्याक्कै जुइक धयादिल। थुके जिगु चाहिँ नि शंका नं निवारण जुल। छितः यक्व यक्व सुभाय् दु। थथे हे शरद कसाःजुं चाहिँ नि ज्वजलपा धकाः च्वयादीगु दु। अले श्रीलक्ष्मी श्रेष्ठजुं तारेमाम गुरुजु धइथें, राजेन्द्र वीर श्रेष्ठजुं भिं सुथ ज्वजलपा शान्त दाजु धकाः धयादिल। अले अलका देवी मल्लजुं ज्वजलपा शान्त दाजु धकाः च्वयादीगु दु। थ्व धुंकाः किशोर धुसःजुया छत्वाःचा कमेन्ट वयाच्वंगु दु। वय्कलं थुकथं च्वयादीगु दु, ज्वजलपा शान्त दाजु, जिं कमल क्षेत्री च्वयेमाःथाय् कमल प्रकाश च्वयेलात खनी। वय्कःया नेवाः गजल निपु न्यनागु दु, निपुं तसकं बांलाः, जि ह्वान्तां जूगुलिं वंगु वालय् न्यने दइगु न्यने मखन छवाः लिज्यात। सायद नेवाःतय्सं नं थुलि बांलाःगु गजल च्वःगु दइ ला धइथें ताः। न्ह्यागु थजु थौं न्यने खनीगु जुया जुल। उकिया निंतिं सुभाय् देछायाच्वना। थन बुद्ध जयन्ती बारे छत्वाः खँ न्ह्यथने त्यना। व छु धाःसा बुद्ध सम्वत 2545 अर्थात् 2058 सालय् नागबा पालंनिसें जयन्ती कथं हना वयाच्वंगु भिन्छिबा पालय् तक 24 दँया मदिक्क संवरण जयन्ती हना वयाच्वंगु थुगुसी इकिछेँ पालंनिसें क्वचाःगु जुल। थ्व छगू जानकारी बियागु जुल। थौंयात थुलि हे, मेगु लिपा कने धकाः चाहिँ नि वय्कलं चाहिँ क्वचाय्कादीगु जुल। किशोर धुसःजु, छिं चाहिँ नि कमल क्षेत्रीया खँ चाहिँ नि उतं उच्चारण यानादिल। तर गुगु म्ये धइगु आः नं चाहिँ नि छिसं चाहिँ नि उल्लेख याना मदीगुलिं जितः म्ये हाकेत भचा कन्फ्युज हे जुल। अय्सां चाहिँ नि छपु म्ये चाहिँ नि जिं गजल हाय्के त्यना। केदार श्रेष्ठजुं नं चाहिँ नि किशोर धुसःया बारे थथे च्वयादीगु दु। जिं नं वया बिचाः यानागु खः गुरुजु, कमल प्रकाशं गुबलय् गजल च्वल, अले गुबलय् सुनां हाल धकाः चाहिँ नि च्वयादीगु जुल। अले मेम्ह चाहिँ नि रवि जोशीजुं हनेबहःम्ह प्रस्तोताजु, नांजाःम्ह गायक कमल क्षेत्रीजुं हालादीगु गजल छपु इनाप याना धकाः च्वयादीगुलिं आः किशोर धुसः व रवि जोशीया चाहिँ नि इनापय् कमल क्षेत्रीया चाहिँ नि गजल धयादीसां, कमल क्षेत्रीं हालातःपति गजल न्यनादिसँ। थ्व चाहिँ नि हालातःम्हपति कमल क्षेत्री मखु, दिपेन्द्र सः खः, न्यनादिसँ। भचा भचा, भचा भचा, त्वंकि रे अय्‌ला भचा भचा। भचा भचा, भचा भचा, त्वंकि रे अय्‌ला भचा भचा। छ हे धकाः थौं वये धुन मय्‌जु, छ हे धकाः थौं वये धुन मय्‌जु। थौं वये धुन मय्जु, छ हे धकाः थौं वये। मेगु कमेन्टय् इन्द्रप्रसाद श्रेष्ठजुं ज्याझ्वः लुमंकादी थें, निनु श्रेष्ठजुं भगवान शरण धयादी थें, ब्रह्मदेव श्रेष्ठजुं ज्वजलपा शान्तराजु। शनिबार पतिकं पोस्ट जुया वइच्वंगु थ्व ज्याझ्वः नेवाः म्युझ्वः झन झन लोकं ह्वाना वइच्वंगु खँ ज्याझ्वः न्यंमिपिनि प्रतिक्रियां नं प्रष्ट हे जू। ज्याझ्वः निरन्तर पोस्ट यायेगु लागि छःपिनिगु भिं उसाँय् हे यक्व यक्व कामना यानाः सुभाय्, जय मांभाय् धकाः च्वयादिल। थथे तुलसी साय्‌मिजुं नेवाः म्ये झ्वः पाय्‌छि कथं अविरल खुसि थें न्ह्यानाच्वंगु स्वये यःपिं मंकाः सुभाय् भिंतुना धकाः चाहिँ नि वय्‌कलं शुभकामना बियादीगु जुल। थथे जयप्रकाश शाक्यजुं ज्वजलपा शान्तराज दाजु, छःपिन्सं थ्वयां न्ह्यवःयागु ज्याझ्वलय् ल्हासाया थ्व तःगः गंया खँ ल्हाना बिज्यात, जितः नं थ्वया बारे सीके मास्ति वल। आः लिपा वनीबलय् थ्व गंया बारे अन च्वंपिं सेंतय्‌के न्यनेकने याना स्वये। जिं थ्वयां न्ह्यवःयागु ज्याझ्वलय् च्वलुंया खँ धयागु खः। लुँयात चुं यानाः पाउडर दय्‌काः मसिया रूपय् च्वयेगु लुँयात हे च्वलुं धयागु खः। झीथाय् पुलांगु सफूत यक्व दु, गुकिं गुकिं ला लुँ च्वया तइ, पौभात नं लुँ च्वया तइ। अथे ला द्यःया ख्वाःपाः नं लुँ च्वयाः बांलाका तइ। थ्व तिब्बतीय समाजय् तसकं द्यःप्रति दुगु तःधंगु सद्भाव खः। थ्व च्वलुं मेगु स्वयाः त्वलां 5000 6000 ति थिके। दय्‌कीपिं तसकं म्हो जक नेवाःत दनि। थ्व नं छगू नेवाःतय्‌गु विशेष कला खः। आःयात थुलि हे जय नेवाः धकाः चाहिँ नि जयप्रकाश शाक्यजुं च्वयादीगु जुल। अझ नं चाहिँ जयप्रकाश शाक्यजुया थ्व कमेन्टय् छगू खँग्वलय् जिगु चाहिँ नि मिखा वन। जयप्रकाशजुं पौभात धकाः च्वयादिल। पौभात धायेगु खः कि पौभा धायेगु, थ्व जितः कन्फ्युज जुल। जयप्रकाशजुं हे चाहिँ नि पौभा धकाः धाःबलय् सायद पौभा नं पौभा जूवंगु खः ला, या पौभा नं चाहिँ नि जयप्रकाशजुं पौभा धकाः च्वःगु खः ला, गुपति चाहिँ नि स्पष्ट धइगु जिं थुइके मफुत ला। अकिं थ्व लिपा चाहिँ नि स्पष्ट जुइ धइगु जिं आशा याये। थ्व धुंकाः आनन्द मोहन रञ्जितजुं चाहिँ नि रोमन लिपिं चाहिँ नि च्वयाहःगु पति दु। उइत चाहिँ नि रोमन लिपिं नेवाःभाषां हिलेबलय् चाहिँ नि भचा भचा मखुथें नं लाः वने फु ला। अय्‌सां जिं ब्वने त्यना। वय्‌कलं थुकथं च्वयादीगु दु। शान्तराज भाजु ज्वजलपा, थौं जिगु नुगलय् न्ह्यान्ह्यां वयाच्वंगु छता खँ थ्वय्‌केगु कुतः याये, ज्यू ला मज्यू ला ब्वना क्यना, पाय्‌छि जूसा छिसं नं थ्वय्‌कादी ला धकाः मनं तुना। झीगु न्हिं न्हिं छ्यलेबलय् बालचौरनिसें वैशाख जेठ महिना थ्यंक कान्तान दबदब थानाः ख्वालय् म्हय् ल्हाःतुति निपां खरानी बुयाः धुँयागु छेंगू ज्वःगु वसतं पुनाः जोगीतय्‌सं त्वालय् त्वालय् पसलय् पसलय् भिक्षा फ्वना जुइपिं झीसं मचाबलय् खनागु खः। थौंकन्हय् गन तनावन थें। थुकिया स्वापू स्वाके हालसालय् फेसबुक सामाजिक सञ्जालय् वय्‌कःपिनिगु मंकाः गुथि छेँ दुनावःगु व नगरपालिकाया महाजुपिन्सं नाला कयाः न्हंका छ्वयेगु कुतः यानाच्वन धकाः न्यना। खँ छु थें वाला स्वये फइ ला शाक्यजु, प्लिज। थ्व जिगु मनय् वयाच्वंगु नुगः खँ जक न्यंकाच्वना खः न्हां धकाः वय्‌कलं च्वयादीगु दु। थ्व कान्तान दबदब थानाः व जुइपिं चाहिँ नि झीथाय् थुकी जिमिथाय् पाखे ला अपाय् मदु, जिं व विषय मस्यू ला। थ्व गन गन पिने पिने, बाहिर फेरे चाहिँ नि दु जुइमाः, थ्व चलन दु जुइ, थ्व जिं बांलाक मस्यूगु पति खँ जुल। अले छिसं नगरपालिकाया महाजुपिन्सं नाला कयाः न्हंका छ्वयेगु कुतः यानाच्वन धाःगु पति खँ नं जिं चाहिँ नि ठ्याक्क थ्व जिं थुइका काये मफुगुलिं, सीका काये मफुगुलिं थ्व बारे चाहिँ नि जिं मस्यू ला का ला। थुकियात जिं चाहिँ नि मस्यूगु पति खँय् चाहिँ नि जिं ताहाकः यानाः धयाच्वना मखु, छिगु कमी जिज्ञासाया लागि यक्व यक्व सुभाय् दु। न्यनातनादिल शान्तराज शाक्यपाखें 106क्वःगु नेवाः म्ये झ्वः। झीपिं ज्याझ्वःया लिपा लिपा थ्यंकः वये धुन। थौंया दकलय् लिपांगु चाहिँ नि म्ये न्यनादिसँ। गन खन गन खन छन्त धाये मफुत, खंसांनिसें छाया यल गथे यल सीके मफुत। थ्व म्ये च्वयातःम्ह पति रमेश कपाली खः। अले संगीत तयातःम्ह सुमन तुलाधर, हालातःपिं सुमन तुलाधर व रानी शोभा महर्जन खः। न्यनादिसँ थौंया दकलय् लिपांगु म्ये। गन खन गन खन छन्त धाये मफुत। खँ म्हंसांनिसें छ हे यल, गथे यल सीके मफुत। गन खन गन खन छन्त धाये हे मफुत। खंसांनिसें छ हे यल, गथे यल सीके मफुत। जिं नं छितः खंगु थें च्वन तर गन खन धाये मफुत। खंसांनिसें दनं यल, छिगु लुमन्ति हुइ मफुत। जोबन जाःम्ह हिसि दुम्ह मय्जुया पह खन। उकिसं न्हिला ब्यूगु हसनं जिगु मन साल। गथे खन जाःगु जोबन जिं ला छुं नं मसिल। न्हिलेगु बानी सदां दुगु छिसं थुसिके माल। मिखा ल्वय् वं इसारा नं, मिखा ल्वय् वं इसारा नं, गुलि याकनं थुइका न्हिल। छ खनेवं मन यल, त्वःता वने धात्थें मफुत, त्वःता वने धात्थें मफुत। जिं नं छितः खंगु थें च्वन तर गन खन धाये मफुत। खंसांनिसें दनं यल, छिगु लुमन्ति हुइ मफुत। छम्ह छालां क्वछु खनाः जितः झन हे छ यल। पुलुक्क स्वयाः मुसुक्क न्हूगु मन छंगु किपा काल। छिसं स्वःगु पह खनाः जि लजु चायागु जुल। अथे भन जितः स्वःगु खनाः जि मन्हुसे च्वने मफुत। जितः यःथें छं नं यःगु, जितः यःथें छं नं यःगु, जिं ला थुइके धुन। लुमं लुमं स्वयेगु आजु, छन्त जिं धाय्के हयेगु जुल, छन्त जिं धाय्के हयेगु जुल। जिगु नुगःया खँ छिसं धयादिल, जितः नं छि यःगु जु हे जुल। छिं क्वछुगु खँयात जिं नं यय्कागु जुल, यय्कागु जुल। गन खन गन खन छन्त धाये हे मफुत। खंसांनिसें छ हे यल, गथे यल सीके मफुत। जिं नं छितः खंगु थें च्वन तर गन खन धाये मफुत। खंसांनिसें दनं यल, छिगु लुमन्ति हुइ मफुत। गथे यल सीके मफुत। छिगु लुमन्ति हुइ मफुत। गथे यल सीके मफुत। थौंया 161कःगु निज्वः क्वचाल। ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट व शेयर यानादीपिं सकसित हाकनं छकः यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। थौंयात थुलि हे जुल, मेगु वालय् 161कःगु नेवाः म्युज्वः ज्वनाः नापलाः वये। उबलय् तकया लागि थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।